दव पुतबारी होरमारिन एकासे रअदर, एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना पचगी परिया जे खीरी रई इदिन बचतोन। ई पचगी परिया जे खीरी रई ईद खीरी झरिया भाग 2 नू निमन ईद बचआ गे ख़क्खरो। और ई पुथी जे रई अदिन टूड़ुस तलदस प्रोफेसर महावीर उराँवस। तो पचगी परिया जे खीरी रई अदिन जेएसएससी सीजीएल गही सिलेबस नू सज्जका रई, संगे संगे इदिन बीए जोक्खा नू हूँ सज्जका रई। हाँ, तो इन्ना नाम पचगी परिया खीरिन अख़ओत एरा। पचगी परिया यानी इदिन हिंदी नू नाम बुढ़ापा समय बआ ओंगदत। हाँ, तो एरा ई खीरी एकासे रई। सौं सौं रआ ताका खरखा हेल्लरा, खिड़की अचकम तिसगरा अरा ढप ढुप ढप ढुप मना हेल्लरा। यानी सौं सौं ना ताका जे रहचा आद खरखा हेल्लरा और ताका खरखा ख़ने, ताका बरआ ख़ने खिड़की जे रहचा आद अचकम तिसगरा और ढप ढुप ढप ढुप मना हेल्लरा। बगड़ू पचगिस चोअर की खिड़की ती बहरी एरा हेल्लरस। इवंदा कोड़हे बरी बरंडो, धूली, गर्दा अरा पक्सा गुट्ठी, गोट्टा मेर्ख़ा कुहुड़ ती नींदा ख़च्चिया। यानी कि पचगिस जे रहचस, एन्देर पचगी? बगड़ू पचगिस। आस एरदस का गर्दा, मतलब अज्जु इज्जु मना लगी बरबंडो ती, धूरी गर्दा पक्सा बुसउ ती गोट्टा मेर्ख़ा कुहुड़ ती नींदा ख़च्चिया। एन्ने लेखा आस बआलदस दम कुहुड़ ती, धूल गंदुर ती बआ ख़ने गोट्टा ख़ेख़ेल राजी कुहुड़ मंजा केरा एन्ने लेखा एथरआ लगी। हाँ। मन मास ता जेतका पुंडका अतख़ा नेदगम ख़च्चिया, यानी कि मन मास ता पुंडका अतख़ा, यानी कि हरियर अतख़ा रहचा, आद पंजा की पुंडिया केरा और आद नेदगम ख़च्चिया, यानी हुरमी अतख़ा जे रहचा आद ख़तरा केरा। हाँ, भुट्टंगलो मन गा जड़जड़ मना ख़च्चिया, यानी भुट्टंगलो मन जे रहचा आद जड़जड़ मंजा केरा, यानी कि हुरमी अतख़ा दिगही दम नितगिया तसे ढुठो एकला इज्जकी रई बअना लेखा। हाँ, पुंडका अतख़न नेदगआ गेम एन्ने ताका धुका बरई का? पचगिस बआलदस का पुंडका अतख़ा, पंजका अतख़ा नुम एन्देर ताका नेदगआ गे बरई का एन्ने लेखा बअर की बअदस। हाँ, बहरी ता बरी बरंडोन गा अकय आलर ईरियर हअन, पहें बगड़ू पचगिस गही जिया उल्ता बरंडोन इवंदा आलर एरा उंकर रअनर, यानी पचगिस बआलदस का बहरिन ता बरबंडो जे रई अदिन गा होरमा आलर ईरियर मुदा बगड़ू पचगिस गही जिया उल्ता बरबंडो इवंदा आलर एरा उंकर रअनर, यानी कि बगड़ू पचगिस गही जिनगी नू एकासे आस गही जिनगी खेपआ लगी अदिन ने हरा जे एरा उंकर रअनर अदिन इसन बाचका रई। हाँ। बगड़ू पचगिस तंगआ पचका ती चड़िमका कयन एरा हेल्लरस, यानी कि बगड़ू पचगिस जे रहचस चड़िमका कया, यानी कि पचगी मनोय होले एकासे चपटा गुट्ठी जे रई खेड्ड खेक्खा ता आद चड़मा हेल्लरी, यानी कि कोकड़ारआ हेल्लरी। इदिन नाम हिंदी नू बअदत झुर्री आना, झुर्री आना, यानी झुर्रियाँ होना, मतलब चपटा जे रई आद सुकड़ारआ हेल्लरा, यानी पच्चनर होले आलर गही एन्देर चपटा जे रई आद झुर्रा मना हेल्लरी। हाँ, अदिनुम इसन बाचका रई का चड़मका कयन पचगिस एरा लगदस। हाँ, आस तुंगुल नू हूँ मल घुकचका रहचस का इवंदा उसट मसट कया, इवंदा चाँड़े रोपड़ो मनो कालो, यानी पचगिस तुंगुल नू हूँ मल घुकचका रहचस, यानी सपना नू हूँ आस मल घुकचका रहचस का उसट मसट कया, यानी कि हट्ठा कट्ठा आलस इवंदा चाँड़े रोपओ मनो कालो, यानी इवंदा जल्दी कमजोर मनो कालो। हाँ, खेड्ड ता एक ना सवंग मुंजरा केरा, यानी कि खेड्ड ती जे आस एका लगियस आ सवंग जे रहचा आद मुंजरा केरा। खन्न ता रंफ तेभरा केरा, यानी खन्न हूँ एरा पुल्ला हेल्लरा। हाँ, जोंख़ परिया ता लौकार ना पचगी परिया नू एन्ने चाँड़े मड़खिया केरा, यानी जोंख़ परिया नू इवंदा दौले लौकारआ लगिया आद पचगी परिया नू एन्ने दम मड़खिया केरा, यानी इवंदा बेपया मंजा केरा। हाँ, हरियर अतख़न गा धुका एन्देर हूँ नना पुल्ला, यानी कि हरियर अतख़ा जे रहचा मन नू अदिन गा ताका धुका जे रहचा आद एन्देर हूँ नना पुल्ला। पहें पुंडका अतख़न गा एकसन मला एकसन उड़ियाचा होच्चा, यानी कि इसन बअना गही कत्था हिके का नेखय गुसन सवंग रई, अदिन इवंदिम दुखे खिलपैत एन्देर हूँ नना पुल्ली मुदा नेखय गुसन ढिबा कौड़ी मल्ला, सवंग मल्ला, आरिन एन्देर आलर बग्गे डाहनर, आ कत्थन इसन बाचका रई। नेखय गुसन ढिबा कौड़ी मल रई, गरीब दुखिया रअनर, आर गही जिनगी एकासे मनी काली, आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई। हाँ। पद्दा ती इवंदा गेच्छा सहर बगड़ू पचगिस, कोहाँ तंगदस गुसन बरचका रहचस, यानी पद्दन ती इवंदा गेच्छा सहर बगड़ू पचगिस जे रहचस, आस कोहाँ तंगदस गुसन बरचका रहचस। सरलगआ उंगुड़ उंगुड़ नुम बरना मंजा, यानी सरलगआ यानी लगातार, आस गे उंगुड़ उंगुड़ यानी तुरथे तुरथे बरना मंजा। एन्देर अख़ओय अउला एन्देर गे खुशी मल लग्गा लग्गी, यानी पचगिस जे रहचस उन्दुल ता कत्थन इसन बाचका रई का पचगिस गे खुशी मल लग्गा लग्गी। तंगदास पलटुस गा इन्ना हूँ मुन्ध ता लेखाम सेवा सुसर नना लगियस, यानी कि तंगदस जे रहचस आस पलटुस आ इसन नीम याद ननके का बगड़ू पचगिस गही तंगदस गही नामे पलटू रहचा। हाँ, पलटुस गा इन्ना मुन्ध ता लेखाम बगड़ू पचगिसिन सेवा सुसर नना लगियस। पहें पचगिस गही जिया गे अबरी ननअम भभना चोआ हेल्लरा, यानी पचगिसिन गा तंगदस सेवा सुसर नना लगदस, मुन्दा पचगिस गे रहचा का आस गे तनिकुना एन्देर दूसर लेखा भभना लगिया, यानी कि दव का मलदव अन्ने लेखा जिया नू आस गे लगिया। हाँ, मला मला ईद एंग्है सख भरम तली, यानी पचगिस घोखालदस का एंगने मलदव मना लगी। मुन्दा अदिनम आस फिन घोखदस का मला मला एंग्है जिया जे रई आद सख भरम ती निंदकी रई, आद एन्देर मला एन्देर दव मलदव घोखा लगी। हाँ, भला पलटुस एन्देर गे एन्ने मनोस, यानी आस बालदस एंगदस एकासे एन्ने मनोस। पचका ती आलर गही जिया एन्नेम घोखी, पलटू पचगिस, सॉरी, बगड़ू पचगिस जे रहदस आस बादस का पच्ची होले जिया जैन बुझ के सिकायत बिद्दी, अन्ने आस तंगन बुझाबाना गही चिहुट नना लगदस। हाँ, एन हूँ पचकन दरा एन्ने घोखा लगदन, यानी आलर जे रअनर पचनर होले एन्ने लेखा दव मलदव कत्थन घोखनर, अन्नेम एंग्है जिया हूँ पचका ती एन्ने लेखा घोखा लगी, एन्ने बार की आस बादस। हाँ, एंगदस सरकारी नुकरी नू कोहा साहेबस तलदस, अन्नु हूँ एड़पा ता हुरमी नलखन तानिम नन्दस, यानी बगड़ू पचगिस बालदस का एंगदस जे रअदस आस सरकारी नुकरी नन्दस, मुन्दा अन्नु हूँ आस एड़पा ता हुरमी नलखन नन्दस। हाँ, पद्दा कादस होले इवंदा दुलार ती आलारिन ददा, कका, दई, बुचु बअर नता धरअर की कछनखरदस। महरा खोरी ता आलर आसिन इवंदा नामे नन्नर, यानी कि महरा, यानी कि ग्वालर गही खोरी तरा एरा ख़ने मेना गे ख़क्खरई का एन्देर पलटुस गही पत्त नू आलर दव दव मुरुक कछनखरनर, मुरुक नामे नन्नर। हाँ, इसन जे रई बाचका रई का पलटुस जे महरा खोरी तरा काला लगियस होले अज्जुन ता आलर जे रहचर आसिन मुरुक नामे नना लगियर और हुरमर दव दव बआ लगियर। हाँ। बअनर का पलटुस गा होरमरिन तंगआ एड़पा ता आलर लेखम मनदस, यानी कि होरमर बअनर का पलटुस गा तंगआ एड़पा लेखा होरमरिन मनदस, तंगआ आलर लेखा मनदस। हाँ, नेकआ नुम बेगर टुकुचका गही मल कट्टोस, नेकआ नुम, एकसआ नुम कट्टो कालोस होले नेकआ नुम बेगर टुकुचका आस मल कट्टोस, होरमर गने कछनखरोस। हाँ, भिखु तंगियो गा होरमर गुसन बआ कुद्दी का पलटुस एंगदस गे नुकरी लगाबाचस चिच्चस, यानी कि भिखु तंगियो जे रई पद्दन ता ओन्टे कुक्कोस गही तंगियो, आद होरमर गुसन बआ कुद्दी का पलटुस एंगदस गे नुकरी लगाबाचस चिच्चस। इन्नेला ने दुरा इवंदा ननो, यानी तंगियो, भिखु तंगियो जे रई होरमर गुसन बाचकी कुद्दो का पलटुस एंगदस गे नुकरी नन्ताचस चिच्चस ख़त्तस ने इन्नेला ता जबाना नू एन्ने ननो चिओ एन्ने बार की आस बअदस। हाँ, भिखुस गे नुकरी लगाबआ खतरी कोहा साहेबारिन इवंदा बाच कुद्दकम, यानी कि तंगियो बआ लगी भिखु तंगियो का नुकरी लगाबआ खतरी गे कोहा साहेबारिन इवंदा बाच कुद्दकम मुन्दा ने हूँ मल नन्दाचर। हाँ, इवंदा ढिबा आलर गुस्ते नहड़ा मंजका रहचकम, यानी नुकरी चलते इवंदा बग्गे आलर गुस्ते ऋण पैंचा, नहड़ा यानी कि ऋण पैंचा मंजका रहचकम एन्ने बअर की भिखु तंगियो बई। हाँ, इन्ना भिखुस गही नुकरी मल लक्का होले इबड़ा बोझान एकासे एत्तोम पहें नुकरी चकरी खतरी आलर तंगियो तम्बर जे रहचर भिखु तंगियो बगर आर अनैत बग्गे नहड़ा आलर ती होचका रहचर। अगर इन्ना पलटुस चलते एंगदस गही नुकरी मल मन्ना होले इवंदा बग्गे नहड़न नाम एकासे एत्तोम पहें एन्ने बार की भिखु तंगियो बई। हाँ, भिखु तम्बस पचना गूटी आलर गुसन जोंख खटचस पहें नहड़न छुटरआ पुल्लस, यानी जोंख खटना, यानी कि आस आलर गुसन धंगर नलख नंजस, ऋण कर्जा दर्जन छुटरआ गे मुन्दा आस पोल्लस। हाँ, ख़द्दी अरा करम गे एकअम बछर पलटुस पद्दा पोल्लस बरआ होले पद्दन ता होरमा आलर मेनोर पलटुस मल बरचस, यानी कि एकअम परब तिहार करम ख़द्दी मनो होले अगर एकअम नलख ती पलटुस पद्दा मल बरआ ओंगियस होले होरमर मेनोर का पलटुस मल बरचस का एन्ने बअर की। हाँ, आस बेगर गा अखड़ा मल नींदी, यानी पद्दन ता आलर बआ लगियर आस बेगर गा अखड़ा दिम मल नींदी एन्ने बअर की। हाँ, जियन एकअम बरजअनु हूँ बगड़ू पचगिस गही जिया घड़ी घड़ीम कुमलारआ काला लगिया, यानी हुरमी लेखा कत्थन आस यद नन्दस और होरमर गा दव दव दिम बअनर एंगदस गही पत्त नू एन्ने बअर की बअदस। अन्नु हूँ आस गही जिया जे रहचा आद दुखे मना लगिया। कुमलारना यानी कि निराश मन्ना मनी। हाँ, तो अदिनुम आस घोखा घोखा निराश मना लगियस। हाँ, ओन्द बेड़ा अन्ने हूँ रहचा का पचगिस गही इसन सहर बरचका ती एड़पा एकासे सोहान मना लगिया, यानी कि ओन परिया एन्ने रहचा, ओन्द बेड़ा एन्ने हूँ रहचा का पचगिस गही सहर बरना ती एड़पा एकासे सोहान मना लगिया। हाँ, अदिन नाम एरोत। हाँ, पलटू तंगदस गा पचगिस मइय्याँ लदरका सिम रओस, यानी पचगिस सहर बरओस होले पलटू तंगदस जे रहचस पचगिस मइय्याँ लदरका सिम रओस। हाँ, पचगिस ती सत्ते सिढ़ा खीरी मेनोस, यानी पचगिस ती सत्ते सिढ़ा यानी हुरमी किसिम गही खीरी गुट्ठिन मेनोस। हाँ, तंगआ संगेर गुसन तेंगा कुद्दोस का एंग अज्जोस गुसन ढेर ढिबा रई, यानी पलटुस गही तंगदस जे रहचस आस तंग्है जुड़ी पाड़ी संगियरिन तेंगोस का एंग अज्जोस गुसन नैत बग्गे ढिबा रई, अकय बग्गे ढिबा रई। आस बरदस का दरा किसिम किसिम गही एंगा गे बेचना अरा एन्दरा बअदन अदिनुम ख़ेंदस चिदस। ख़द्दरिन तेंगोस पलटू तंगदस का आस एंगा गे किसिम किसिम गही बेचना आलो ओन्दरदस चिदस। एन्दरा बअदन अदिनुम हूँ आस ख़ेंदस चिदस, ढिबा हूँ चिदस, यानी पैसा हूँ चिदस। एंग अज्जोस चुरिल, बड़ंदा अरा नाद गुट्ठी गही खीरी इवंदा अख़दस, अवंदा नी हूँ बल्ली। यानी कि पलटू तंगदस बअदस का एंग अज्जोस जे रअदस आस चुरिल यानी कि नाम अख़दत नाद मुदई, हाँ, बड़ंदा यानी परी, हाँ, गही मतलब हुरमी किसिम गही आस एन्देर खीरी गुट्ठिन तेंगदस अदिनुम इसन बाचका रई। हाँ, एंग अज्जोस इवंदा बग्गे खीरी अख़दस अवंदा नी हूँ बलनर एन्ने लेखा आस ख़द्दरिन बओस और तेंगोस। हाँ, अज्जोस तेंगदस का नाद गही पल हथी पल ती हूँ कोहा कोहा मनी, यानी ख़द्दस बअदस का तंग्है संगेर गुसन का नाद गही पल हथी गही पल ती हूँ कोहा कोहा मनी। नाद गही बई ती चिच हद हद ना उरखी, यानी ख़द्दस बओस का नाद गही पल हथी गही पल ती हूँ कोहा कोहा मनी और अदी गही बई ती चिच हद हद ना उरखी। नाद कोहा कोहा चिटखा अरा बड़ा मन नू रई, यानी कि पलटू तंगदस जे रहचस आस ख़द्दरिन तंग्है संगेरिन तेंगा लगियस का नाद जे रई आद कोहा कोहा चिटखा मन अरा बड़ा मन नू रई, आद माखा बीरी कुद्दी, यानी कि नाद जे रई आद माखा बारी कुद्दी एन्ने बअर की। हाँ, बगड़ू पचगिस एका उल्ला हूँ नीदी ख़ेक्खा सहर मल काला लगियस, यानी बगड़ू पचगिस जे रहचस तंगनतिस गुसन, तंगदस गुसन काला लगियस होले इकलाम नीदी ख़ेक्खा यानी खाली हाथ आस इकला हूँ मल काला लगियस। फग्गु बेड़ा ऊख मंजका बूट, खोप्पा, बिड़ना घली, टटखा, जम्बू, तेला, किट्टी, दुड़खो, चेंप घली, इंजो गुट्ठिन जतनअर होओस दरा कालोस, यानी कि पचगिस जे रअदस एकासे मौसम रई, एकासे खंजपा गुट्ठी ख़क्खरी, अन्नेम अदिनुम होअर की तंगनतिस गुसन कालोस। हाँ, इकलम आस चेंप झड़ी उल्ला नू कालोस होले इंजोन हूँ जतनअर उइयोस अरा आस गे होओस चिओस। हाँ, पचगिस गही ओन्द्रका आलोन तंगआ हेद्दे ता आलर गे हूँ खट्टोर, यानी पचगिस सहर होओस चिओस होले अबड़न ता होरमा आलर गे खटर नखरआ आर मोख़ा लगियर। एन्ने ती अबड़ा अबड़ा ता आलर हूँ आस गही बरनन असरा एरा लगियर, यानी आस हुरमी लेखा ओन्ना मोख़नन होआ चिआ लगियस आंगे ना आलर जे रहचर अबड़न ता, सहर अबड़न ता, सहर नू एड़पा हेद्देन ता आलर आर हेभरका केरका रहचर और पचगिस गही बरनन असरा एरा लगियस का आस बरओस होले ओन्द्रओस चिओस एन्ना लेखा। हाँ, पचगिस गही बरचकन अक्खर होले गा भेंट नना कालोर दरा एम्है तरा कुद्दा गुचा बा बअर तंगआ तंगआ एड़पा बेगर होचकम मल अम्बोर, यानी आलर अबड़ा ता आलर अख़कर केरर का पचगिस बरचका रअनर। पचगिस बरचका रअदस होले होरमर भेंट मुलाकात नना कालोर और बओर का गुचा बा एंग्है तरा, गुचा बा एंग्है तरा बअर की बेगर होचकम आलर मल अम्बा लगियर, हाँ। ख़द्दर गही कचकच नन्नन एरर पलटू ख़ई बओ, मेना लगदय जे, अरे, एरा ना बबस खड़दका बरचकस, आसिन ख़द्दर ख़न्न एख़ा मल चिआ लगनर, यानी कि एन्ने कचकच नन्नन एरर की पलटू ख़ई जे रई आद बेरा बआ लगिया का मेना लगदय जे, अरे, एरा ना बबस गा खड़दियस दरा बरचस अन्नु हूँ ईर एन्देर कचकच नना लगनर, एन्ने बअर की आद तंग आलसिन बआ लगिया, हाँ। आर तनिकुना हूँ ख़न्न मल एख़ा चिअनर, ख़न्न मल एख़ा चिअना, यानी कि आराम मल नना चिआ लगियर। गाड़ी सफर नन्नर होले नेकआ नुम ख़न्दरा तुक्की, तो अन्ने पचगिस हूँ ख़न्दरा तुक्का लगिया हन, मुन्दा ख़द्दर जे रहचर आर एन्देर पचगिसिन ख़न्न एख़ा मल चिआ लगियर, आराम मल नना चिआ लगियर, हाँ। आरिन बआसे बहरी बेचा कालोर, यानी कि आरिन बआसे का बबासिन अम्बर की बहरी बेचा कालोर, बबासिन आराम नना चिओर, हाँ। पेठ ती मासी दाली ओन्द्रके बबस गे छिरका असमा मेखोन चिओन, पलटू ख़ई जे बओ तंग आलसिन का, पेठ ती यानी कि बजार ती मासी दाली ओन्द्रके बबस गे छिरका असमा मेखोन चिओन। इवंदा पसिन नन्दस यानी बबस जे रअदस पगड़ू पचगिस आस छिरका असमन अकय पतरआ लगियस ख़ने आस तंग्है आलसिन आद बई, हाँ। तो इन्ना गे इवंदिम नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत। तो एन घुखदन का निमा गे ख़ीरी दव लग्गा लगी और ख़ीरी दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो नू एरा गे।